छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राज्यपाल से मिले के बाद पत्रकार मन से गोठबात करत किहिन हे कि भाजपा के सरकार के सामने बहुत बड़े चुनौती हे और जनता जोन जिम्मेदारी हमला दे हे, ओखर पूरा ध्यान में रखते हुए सब काम ला करे जाही। उनकर कहना रहिस हे कि 5 साल पूरा जिम्मेदारी से अपन काम ला निभाबो और जतका भी गड़बड़ी पाछू सरकार के दौरान होए हे, वो सब के जांच करे जाही और ओमा दोषी मन के खिलाफ कार्रवाई घलो करे जाही। मोदी की गारंटी, उसमें जो भी वादे छत्तीसगढ़ की जनता से किए हैं, उसको प्राथमिकता से पूरा करना, ये हमारा काम होगा। पिछले 5 वर्षों में पूरे प्रदेश में 18 लाख लोग पक्का के मकान, प्रधानमंत्री आवास से वंचित हुए हैं। सबसे पहला काम 18 लाख मकान की स्वीकृति होगा और 25 दिसंबर को हमारे छत्तीसगढ़ के निर्माता और भारतीय जनता पार्टी के संस्थापक स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी का जन्मदिवस है। उस दिन 2 साल का बोनस जो हम लोग की 15 साल की सरकार में नहीं दे पाए थे, 2 साल के दौरान जितने भी कृषक धान बेचे हैं, उनके सबके खाते में 2 साल का बोनस दिया जाएगा। ये सबसे पहले किया जाएगा और उसके बाद जो भी मोदी की गारंटी में हम लोगों ने वादा किया है, सबको हम लोग 5 वर्षों में पूरा करेंगे। बहुत चुनौती है, काहे कि पिछली सरकार ने पूरा सरकारी खजाना को खोखला कर दिया है। अब हम लोगों को बहुत, मतलब, इसके लिए प्रयास भी करना पड़ेगा। विष्णुदेव साय के कहना हे कि पहिली किसान मन ला बोनस जउन 2 साल के बकाया हे, ओला बांटे जाही। फिर मातृ वंदन योजना के तहत महिला मन के खाता में 1000 रुपया हर महीना के हिसाब से जमा कराए के काम ला करे जाही। एखर बाद बाकी योजना ला भी प्राथमिकता के साथ एक के बाद एक पूरा करे बर कदम उठाया जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।